वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। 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 वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं।
वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं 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 वन्दे वाञ्छितलाभाय
वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे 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 वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे
वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं
यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय
वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे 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 वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं